छत्तीसगढ़ के मोहला मानपुर ले एक ठन अउ खबर सामने आए हवे, जिहां पत्नी हा अपन बॉयफ्रेंड के साथ में मिल के जो है ओकर पति के हत्या कर दी। वे जो घटना है वो मानपुर थाना क्षेत्र के उर्जे गांव के बताए जावत है। जो मृतक है ओकर नाम संजीव मांझी बताए जावत है और ये भी बताए जावत है कि जो है संजीव मांझी के पत्नी के जो है ओकर बॉयफ्रेंड रिहिस हवे, ओकर साथ में ओकर अफेयर चलत रिहिस हवे। ये बात ह संजीव मांझी ला पता चल गे रिहिस। जब पता चलिस त ओहा अपन पत्नी ला प्रताड़ित करत रिहिस हवे और यह जो है ओकर पत्नी ह मोला प्रताड़ित करत है कहिके अपन बॉयफ्रेंड कर शिकायत करिस हवे कि जो है हमर बारे में जो भी है वो हमर पति ला पता चल गे है करके। तब ओमन ह एक प्लान बनाइन कि वो जो अपन जो पति है ओला कैसे रास्ता से हटाए जाए करे। तब वही कुछ दिन बीते के बाद में जो है संजीव मांझी के ओकर चाचा के बेटी के शादी होइस हवे। तब वही दिन जो है युगल किशोर जो है कुंजाम, युगल किशोर कुंजाम वो हरे जेहा संजीव मांझी के पत्नी के बॉयफ्रेंड हरे। वो फोन लगाइस हवे संजीव मांझी करा कि तेहा या आमाडुला अउ बोगाटोला के बीच में एक पुलिया है, वो वहाँ बैठ के दारू पीबो कहिके। तो वो जो है संजीव मांझी वहाँ पहुँच गइस हवे दारू पी बर। जब साथ में दारू पीन हवे तो ओकर साथ में एक झन ओकर दोस्त भी रहिस हवे, युगल किशोर कुंजाम के ओकर दोस्त रहिस हे धर्मेंद्र करके। जब ओमन तीनों आपस में बैठ के दारू पीन और दारू पी के जो है जात रहिन हवे, तब जात रहिन हवे तब जो है संजीव मांझी हा युगल किशोर ला बोलिस हवे कि तोर और मोर पत्नी के बीच में अफेयर चलत हे करके। तो यही बात ला सुन के जो है युगल किशोर हा गुस्सा हो गइस हवे। जब गुस्सा होइस अउ जो है ओकर दोस्त सन ओला मार डालिस हवे वहीं। जब मारे के बाद में ओला सड़क से 1 किलोमीटर दूर में ले जाके फेंक दिस हवे खेत के बगल में। जब वहाँ फेंक दिस हवे तो ओकर अगले दिन जब वो किसान, जो खेत के किसान है रोहित सलामे करके, वह जब अपन खेत तरफ गइस हवे तब जो लाश ला देखिस तब जो है पुलिस थाना में वह कंप्लेंट करिस। जब पुलिस थाना में कंप्लेंट करिस तो जो है जांच पड़ताल करे गइस, पोस्टमार्टम करे गइस, तब जाके पता चलिस कि यह एक मर्डर हरे करके। तब जो है तीनों झन ला गिरफ्तार कर ले है मोहला थाना पुलिस।